दोस्तो, अज्ज अस ग्रां सलाल दे बिच पुज्जे आं ते सलाल दे लोकें कन्नै अपने सांस्कृतिक जेह्ड़ा रिश्ता ऐ, उसगी दूर तगर पजाने दा प्रयास करा करने आं। इत्थूं दी संस्कृति, सभ्यता, भाशा जिसलै इं'दे कोला जानने दी कोशिश कीती ते इक दर्द इं'दा छलकेआ कि बेशक्क अज्ज साढ़ी सलाल दी धरती अपना सीना फाड़ियै ते इक ऐसा पदार्थ जेह्ड़ा लिथियम, ओह् भारत वर्ष दे उत्थान वास्तै ते बड़ी चंगी गल्ल ऐ, पर इत्थूं दे लोकें दा दर्द जेह्ड़ा ऐ, ओह् छलकेआ कि असें छोड़ियै निं जाना सलाल, भामें इत्थै निकलै लिथियम जां सुन्ना चांदी बी क्यों निं निकलै। सचमुच जित्थै मातृभूमि होंदी ऐ, ओह्दे कन्नै प्यार गै मता होंदा। अज्ज इ'नें इक घ्यूर जेह्ड़ा पकवान ऐ, ओह् पकाया ऐ। सोआद ते अस घ्यूरा दा लै करने आं, कन्नै कन्नै इं'दा दर्द बी जिसलै छलका करदा हा, ओह् बी अस अपने मना दे बिच समाइयै लेआ करने आं। भई होई सकदा सरकार जां ते इं'दा अच्छा पुनर्वास करै ते जां फिर एह् आखदे भई असें छोड़ियै नेईं जाना सलाल। इत्थूं दा लिथियम भामें तुस लेई जाओ, पर असें सलाल निं छड्डना। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर कुछ लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाना चाह्न्ने आं। पर घ्यूर आह्ली बक्खी दिक्खियै ते मिगी लग्गा दा जीभें चा पानी थुआढ़ा बी आवा करदा। अगर मन करा दा भाई बालो चुल्हे ते साढ़े कन्नै बेहियै बी तुस बी सोआद लेई सकदे ओ।